नमस्कार प्रणाम। हम चंदन राय हाथ जोड़ के सब भोजपुरिया श्रोता के नमस्कार करतनी। JSS फिल्म से फिर हम एक कविता रवा सभे के बीच में भेज रहल बनी, जरा पर प्यार दुलार बनाई, लाइक करी, सब्सक्राइब करी, शेयर करब। जौना के शीर्षक बाटे कि गांव तो आखिर गांवे होला, बसल रहे नजरिया में। गांव तो आखिर गांवे होला, बसल रहे नजरिया में, यह शीर्षक बा। चाहे रही दूर देश में, चाहे रही दूर देश में, चाहे शहर पजरिया में, गांव तो आखिर गांवे होला, बसल रहे नजरिया में। गांव तो आखिर गांवे होला, बसल रहे नजरिया में। धुरिये लोटत लड़काई बीतल, देखी गांव में कैसन आनंद आवेला, वो हम बतावे रहल बनी। धुरिये लोटल लड़काई बीतल, छाह मिलल अमराई के। धुरिये लोटत लड़काई बीतल, छाह मिलल अमराई के। पनघट पर सखियन के जमघट, पनघट पर सखियन के जमघट, लागल आस कन्हाई के, लागल आस कन्हाई के। जहवा नाचे सोन चिड़ैया, जहवा नाचे सोन चिड़ैया, लहरत खेत बधरिया में। गांव तो आखिर गांवे होला, बसल रहे नजरिया में। कितनो दूर प्रदेश रहली, बाकी गांव गांवे होला। गांव के याद जरूर आई। सांझ होखत लाल परी के, सांझ होखत लाल परी के, दादी कथा सुनावेली। सांझ होखत लाल परी के, दादी कथा सुनावेली। आजा निंदिया रानी, आजा आजा निंदिया रानी, मैया लोरी गावेली। अंगना में नाचे नाचे खरवनिया, अंगना में नाचे खरवनिया, होत जेठ दोपहरिया में। गांव तो आखिर गांवे होला, गांव तो आखिर गांवे होला, बसल रहे नजरिया में, बसल रहे नजरिया में। ना केकरो से भेदभाव बा, ना केकरो से भेदभाव बा, ना करे तनिको केहू गुमान। ना केकरो से भेदभाव, न करे तनिको गुमान। शंकर या गिरधारी होखस, चाहे होखस मियाँ उस्मान। शंकर या गिरधारी होखस, चाहे होखस मियाँ उस्मान। रोजे होला फगुआ चैता, गांव और जवरिया में। रोजे होला फगुआ चैता, गांव और जवरिया में। गांव तो आखिर गांवे होला, बसल रहे नजरिया में, बसल रहे नजरिया में। नमस्कार। हम JSS फिल्म यूट्यूब पर जाकर सब्सक्राइब करी, लाइक करी, देखी। रोज हम 2 दिन पर, 1 दिन पर ऐसी कविता डालत रहब। जय हिंद, जय भारत।